बहुत झन मन तो जानबूझ के खीरा, ककड़ी, लौकी ला भेजथा ताकि मोर कमेंट ला उठाए। साले पूरा छत्तीसगढ़ में भाटा अउ खीरा के कमी हो गे भाई। जतका भाटा खीरा हे साले मन सब पूरा किरण भौजी ल भेज भेज दे हैं। डॉक्टर साहब, हवस कि नहीं? या, आ बैठ, बैठ, बैठ। त काय लागत हे बाबू तोला? टट्टी होवत हे डॉक्टर, मैं एकदम परेशान हूँ। अच्छा, पेचिस होवत हे? कोन टाइप से होवत हे? पोलपोली वाला कि टांठ वाला? ये सोच ले, मुंह धो के कुल्ला भी कर सकते। ठीक है, चल मैं तोर ना चेकअप करत हूँ। हाँ, सांस ले जोर से, अब छोड़। साले हग दिही का रे हरे, मामला भारी सीरियस हे। ला, दवाई लिखत। ये ले, ये सिरप ला लेबे अउ रात के सुते के बाद एक खुराक, अउ बिहान उठे के पहली दू खुराक। ठीक है, समझ में आ गे ना? हाँ, ले जा। अरे बरसात कैसे है? ये तो साले सही में हग के रेंग दिस रे, मैं।